आपके भाव में जब जनता के लिए 24 घंटा सेवा करे के भाव रही, तो आप हर चीज़ ला जेब में ही धर के चलहू। काहे, जनता के लिए आप बनेच हो भाई, ओकर सेवा करना हे बोल के बने हो। अगर ओला कहीं दिक्कत आथे, फिर आपके सेवा से कोई मतलब नहीं है। आप प्रयास हमेशा करो कि जितना जितना अच्छा से अच्छा हो सके जनता के लिए आप काम कर सको। जब तक आप ठोकर नहीं खाहू, दिक्कत नहीं आही, तब तक आप समझहू कैसे? आप अतने बड़े पद में जाहू कैसे? आप कैसे जानहू आप हा कि कहाँ कहाँ का का समस्या होथे, का का तकलीफ होथे? वो सब तकलीफ ला गुजरते हुए निकलहू, तब आप वो पद के अच्छा से अच्छा आप निर्वहन कर सकत हो। जनता ह देखत रहिस कि हमर राम भाई ह पार्षद बन के जब अच्छा अच्छा काम करत हे क्षेत्र में, तो हम एला विधायक के रूप में देखन, ऐसे ओकर से मांग उठिस। तो टिकट मिले के बाद में बेड़ा पार होही, 101% होही, और काम करके भी दिखाबो, जनता के दिल में राज करबो। नमस्कार और जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। जैसे कि आप मन जानत हो संगवारी हो, अभी कुछ महीना बाद जो है छत्तीसगढ़ में विधानसभा चुनाव होने वाला है। अब आप मन के लगातार कमेंट आवत रहिसे कि भैया अब नेता मन के इंटरव्यू घलोक लेवव आप मन हा, कलाकार मन के इंटरव्यू तो बहुत लेवत हो, चुनाव आवत है तो नेता मन के भी जो है इंटरव्यू लेवव करके लगातार कमेंट आवत रहिसे। तो संगवारी हो, अब मैं हा नेता मन के जो है इंटरव्यू भी लेहूँ। तो आज हमर बीच में हवे एक ऐसे नेता जोन हा अभी आने वाला जो विधानसभा चुनाव है, ओमे विधायक टिकट के जो है दावेदारी करत हे। कांग्रेस के नेता हरे, वर्तमान में अभी इखर पत्नी जो है पार्षद है भिलाई चरोदा नगर निगम में, और एमन भी जो है पार्षद रही चुके हैं। अहिवारा विधानसभा के लिए एमन दावेदारी करत हे और बहुत नाम चलत हे इखर मन के। तो हमर बीच में हवे राम सूर्यवंशी जी, गोठ बात करबो। मान लो जाए एमन ला टिकट मिलत हे, का ऐसे मुद्दा रही, का ऐसे विषय है जेन ला लेके एमन हा जनता के बीच में जाही विधायक के जो जब चुनाव होही, तो सब कुछ ला हमन हा जानबो, इखर मन सन गोठ बात करबो। तो बिल्कुल बने रहो संगवारी हो हमर ये इंटरव्यू में, हमर ये गोठ बात में। सबले पहली भैया आप मन के हमर चैनल में बहुत बहुत स्वागत है। बहुत बहुत धन्यवाद मोर मितान चैनल वाले मन ला, और मोर सब्बो जनता भाई मन ला बहुत बहुत धन्यवाद, जो आप मन के आशीर्वाद से आज मोला मोर मितान चैनल के माध्यम से आज आप मन के सामने मोर बात ला रखत हूँ। जी भैया, सबले पहली थोड़ा अपन बारे में बताते हो, कहते हो मैं कि आप मन हा कहाँ के रहने वाला हरो और आप मन के जो राजनीतिक सफर है ओकर बारे में थोड़ा हमर दर्शक मन ला बताओ। जी, मोर गांव है ग्राम उडला, जो ह चरोदा भिलाई नगर निगम में आथे, अउ अहिवारा विधानसभा के लास्ट गांव है, उडला गांव है जो है। अउ आज मोरे खुशी है कि आज जगत माता जगदम्बे कृपा से मैं आज पार्षद बने हूँ, मोर जनता मन के आशीर्वाद से मैं आज पार्षद रहे हूँ। आज मोर पत्नी भारती राम सूर्यवंशी पार्षद है देवबलौदा उडला के, और आज सब्बो जनता और सब्बो मोर दोस्त यार भाई मित्र के कारण आज मैं पार्षद बने हूँ, ओकर लिए सबला बधाई देता हूँ, बहुत बहुत धन्यवाद करता हूँ। आप मन के आभार है कि ये बार विधायक के लिए आप मन के दिशा निर्देश मिलिस, पार्टी के आश्वासन मिलिस कि प्रयास करो, तो मैं आज प्रयास में लगे हूँ कि विधायक के टिकट के दावेदारी करे हूँ। और बाकी अब पार्टी ह बताही आगे का होही, कैसे होही तेला। जी। भैया, आप मन हा दावेदारी करत हो टिकट के लिए कांग्रेस पार्टी से, तो का ऐसे जो है आप मन हा विषय ला लेके जो है जनता के बीच में आहो, कैसे आप मन के मन में विचार है कि नहीं, मोला अब विधायक के भी जो है चुनाव लड़ना है, का कुछ एला बताओ। ये ह जनता ह देखत रहिस कि हमर राम भाई ह पार्षद बन के जब अच्छा अच्छा काम करत हे क्षेत्र में, तो हम एला विधायक के रूप में देखन, ऐसे ओकर से मांग उठिस। और हमर पार्टी के भी कई हमर वरिष्ठ नेता मन बोलिस कि राम भाई आप प्रयास करो ऐसे ही है। तो मैं कहूँ चलो भाई, जनता मन के चाह है तो चाह ल भी पूरा करा जाए बोल के मैं आज विधानसभा के प्रयास करत हूँ। अब ये चाहता हूँ कि जब मैं जनता के बीच में जाऊँ तो ये लगथे कि कोई भी भाई है विधायक बन के, नेता बन के जनता के बीच में नहीं आए, तो मैं वो सब चीज़ ला दूर करना चाहता हूँ कि ऐसे लगना चाहिए कि ये पहली विधायक है कि जो जनता के बीच में हमेशा बने रहिथे। ऐसे सब ला विश्वास दिलाऊँ मैं कि हर हफ्ता, हर 10 दिन, 15 दिन में जनता के बीच में मैं घूमत रहूँ, फिरत रहूँ, मिलत रहूँ, जुलत रहूँ। और वहू मोर प्रयास रही कि हर 10 गांव के बीच में एक विधायक के ऑफिस रहे, जेमे जनता के समस्या ला अपन सुनन और सरपंच पार्षद ले लेके चलन कि का समस्या है, और समस्या लेके जैसे हमर से हो पात तो हम करबो, अगर वो ऊपर वाला बात ही तो ऊपर में ये बात ला रखबो। जी। अहिवारा विधानसभा में आपके ही पार्टी के जो है विधायक है, गुरु रुद्र कुमार जी है, मंत्री है, का ओखर काम में का कुछ कमी नजर आवत है आप मन ला, जो आप मन वही सीट ला चुने हो, वहीं से दावेदारी करत हो? नहीं, नहीं, गुरुदेव तो बहुत अच्छा कार्य करे है, बस वो है कि ओकर कार्य फैल नहीं पाइस और जनता के बीच में नहीं गिस, ओकरे कारण ओकर कार्य कोई आदमी समझ नहीं पाइस, लेकिन कार्य बहुत अच्छा करे गुरुदेव ह। और का है, जनता के बीच में जाथे तो जनता और ज़्यादा समझथे चीज़ ला, लेकिन वो का है, चुनिंदा चुनिंदा आदमी मन के माध्यम से काम करिस, ओकर कारण पता नहीं चल पात जनता ला, समझ में नहीं आ पात है। जी। आप मन पार्षद रहे हो, अभी आप मन के पत्नी जी पार्षद है, पार्षद रहते हुए और का का जो है आप मन के काम बूता होय हे अपन वार्ड में, थोड़ा हमर दर्शक संगवारी मन ला बताओ, प्रमुख जो आप मन के काम बूता हे। आज हमर गांव देवबलौदा में करीब 30-40 साल से तालाब के सुंदरीकरण नहीं हो पातिस, बांधा तालाब के। ओला मैं ह मुख्यमंत्री जी से परमिशन लेके वो काम ला चालू करवाए हूँ। आज ओमे 1.5 करोड़ रुपया दे रहिस हमर सीएम साहब माननीय भूपेश बघेल जी ह, ओकर माध्यम से आज तालाब के सुंदरीकरण होइस हे, बांधा तालाब के। आज हमर प्राचीन शिव मंदिर हवे, वो सामने के 30 लाख रुपया के सुंदरीकरण करवाइस हमर सीएम साहब के द्वारा होइस हे। वह 80 लाख रुपया के मुक्ति धाम के सुंदरीकरण होइस हे, 1 करोड़ के रोड के काम होइस हे। अब ऐसे रोड नाली अउ कई काम होवत हे, जो ह हमर सरकार के द्वारा कराए जात हे। एकर लिए बहुत प्रयास करहूँ, मांगहूँ, तब सरकार और शासन भी ध्यान देथे और होथे काम मन ह। जी। टिकट के लिए जैसे आप मन दावेदारी करत हव, तो कतेक मशक्कत करे ला पड़िस हे अभी टिकट के लिए? जब आप फॉर्म वगैरह भरे हो, का कुछ लगथे, ओकर प्रक्रिया थोड़ा बताओ भैया आप मन। जी, अभी तो हमर कांग्रेस पार्टी में मंडल अध्यक्ष के द्वारा, अउ हमन मन ब्लॉक अध्यक्ष बोलथन, ब्लॉक अध्यक्ष द्वारा फॉर्म देना है, वो ब्लॉक अध्यक्ष ह जिला ल दिही और जिला ह प्रदेश ल दिही, ऐसे चलथे प्रक्रिया ह। और रही बात में गरीब आदमी ला तो बहुत दिक्कत के सामना करना पड़थे, और अच्छा भी है। देखो, जब तक आप ठोकर नहीं खाहू, दिक्कत नहीं आही, तब तक आप समझहू कैसे? आप उतने बड़े पद में जाहू कैसे? आप कैसे जानहू आप ह कि कहाँ कहाँ का का समस्या होथे, का का तकलीफ होथे? वो सब तकलीफ ला गुजरते हुए निकलहू, तब आप वो पद के अच्छा से अच्छा आप निर्वहन कर सकत हो। ऐसे मोर सोच है, ऐसे मोर अनुभव कहथे। जी, आप मन के बारे में काफ़ी सुने हन, आप मन जनता के बीच में लगातार जुड़ के रहिथव और आप मन अपन जेब में सील घलोक लेके घूमथव, तो जनता के बीच में आप मन कैसे जो है, कैसे टाइप के जो है जुड़ाव लगातार बने रहिथे, का कुछ रहिथे, ओला बताओ। देखो भैया, आपके भाव में जब जनता के लिए 24 घंटा सेवा करे के भाव रही, तो आप हर चीज़ ला जेब में ही धर के चलहू। का है, जनता के लिए आप बनेच हो भाई, ओकर सेवा करना है बोल के बने हो। अगर ओला कहीं दिक्कत आथे, फिर आपके सेवा से कोई मतलब नहीं है। आप प्रयास हमेशा करो कि जितना जितना अच्छा से अच्छा हो सके जनता के लिए आप काम कर सको। और रही बात, 100 में 10-20 परसेंट जनता आपसे नाराज होथे तो कोई बात नहीं है, काबर आप तो सबो जनता नहीं संभाल सको, लेकिन 80 भी आप ला अच्छा बोलत हे तो ये समझ लो कि आपके काम में आप कामयाबी पा गए हो। जी। जी। मान लो आप मन ला टिकट मिलत हे, विधायक बन गए हो, पहला काम का रही आप मन के जनता के लिए? पहला काम तो मैं, सबसे पहली मोर यही उद्देश्य है, शिक्षा के पहली व्यवस्था देखूँ कि वाकई में लइका मन पढ़त हे तो काबर अच्छा से पढ़े और नहीं पढ़त हे काबर नहीं पढ़त हे, ये समस्या पहली जानना है मोला। ओकर बाद जितना युवा है, महिला माता राम मन है, वो मन रोजगार करना चाहते तो काबर नहीं मिल पाते, मतलब का समस्या है, तो मतलब पहली मैं ह अमल में लाहूँ कि का समस्या मोला आवत हे, काबर रोजगार नहीं मिल पाते, ये सब देखूँ मैं। जी। अच्छा, अहिवारा विधानसभा से आप मन के पार्टी से कतेक झन जो है दावेदारी करे हे? और बात करन तो काखर से आप मन ला जो है चुनौती मिलथे? काम करने वाला कोई चुनौती नहीं रहा है, और हम तो कभी चुनौती माने नहीं हन कोई चीज़ ला। हम अतना जानथन, हमर मन हा और हमर दिल हा साफ है कि हमला काम करना है। अगर वाकई में हमर जनता हा चाहत होही और ओकर चाह है कि अच्छा व्यक्ति मिले, तो हम वो काम करके देखाबो। और रही बात चुनौती, चुनौती का, जो अच्छा काम करही ते आही, और वो तो ऊपर वाले भी जानते हैं, सत्य है, वहाँ अच्छा इंसान आना है। कतेक झन दावेदारी करे हे आपके पार्टी से? हमर पार्टी से करीब 32 झन दावेदारी करे हे। और सबके अधिकार है, और जतका अपन पार्टी के कार्यकर्ता है, सबके अधिकार है, दावेदारी कर सकत है। और जेकर नसीब में जो अच्छा काम करना चाहत हे, अच्छा सोच रखे हुई जनता के प्रति, ओला जरूर टिकट मिली, ऐसा मोला विश्वास है। तो अभी आप मन लगातार अहिवारा विधानसभा के दौरा करत हो भैया? जी भैया, अहिवारा विधानसभा के दौरा करत हूँ, जेमे युवा मन के बहुत ज़बरदस्त फीडबैक मिलत है। ओमन चाहत है कि राम भाई, हमला आप ही चाहिए, आप ही जैसे नेता चाहिए, और हमला दूसरा नहीं चाहिए, राम सूर्यवंशी ही चाहिए, ऐसे ओकर मन के मांग है। टिकट के जब दावेदारी कोई नेता मन करथे तो बात ये भी आथे कि जेखर बड़े नेता मन तक पहुँच रथे तेने मन ला टिकट मिलथे, ऐसे घलोक जो है सुने म आथे। तो का आप मन के कतेक पहुँच है, बड़े बड़े नेता दिल्ली तक घलोक गए हो? जी, दिल्ली तक गए हूँ, सीएम साहब से भी मिले कई बार प्रयास करे हूँ, वो व्यस्तता कारण ओकर से मुलाकात नहीं हो पाते, सीएम साहब के व्यस्तता कारण। और रही बात में पार्टी में ऐसे नहीं भैया, पार्टी भी देखते हैं, वो चाहते हैं कि अच्छा व्यक्ति देन जनता ला, जो हमार पार्टी के नाम ला, हमार पार्टी ला मजबूत करे, जनता के काम करे। वो गरीब नहीं देखे और ना कोई बड़े आदमी नहीं देखे, वो देखते हैं कि जनता काम कौन का कर सकत है, कैसे कर सकत है। और पार्टी है अगर वो लगथे और जनता के बीच में वो लाइव रिपोर्ट चलाथे, लगत है कि राम सूर्यवंशी जनता के लिए ज़बरदस्त फीडबैक है, जब पार्टी के लिए एकदम मजबूत है, तो टिकट मिले के चांस है अपन मन के। पार्टी आंतरिक रूप से सर्वे घलो करात होही? जी, करवाथे, ओहू मन समझथे, काबर ओमन ह हमर मन से ओला ज़्यादा चिंता है पार्टी मन ला, जनता के काम करना है। तो ओकरे कारण ओमन कई बार सर्वे कराथे कि जनता ल सही व्यक्ति मिले, जेकर से अच्छा से काम हो जनता के बीच में और पार्टी के अभी मजबूत बने। वार्ड बहुत छोटे रथे भैया, विधानसभा बहुत बड़े है। आप मन हा जो लड़त हो, मतलब दावेदारी करो, आप मन जो दावेदारी करत हो, का लगथे टिकट मिले के बाद हो जाही, आप मन के बेड़ा पार हो जाही? देखो, टिकट मिले के बाद में बेड़ा पार होही, 101% होही। और काम करके भी दिखाबो, जनता के दिल में राज करबो कि वाकई में कोई राम नाम के है आदमी, वो आदमी राम ही हरे, ऐसे ओकर दिल में डालबो जगह हमन ह। और रही बात में जो देवबलौदा जैसे वार्ड के बात बोलत हो, तो वार्ड में तो आप समझ जात हो कि वार्ड में पार्टी ज़्यादा करके नहीं चले। वार्ड में व्यक्ति विशेष चलथे, जो व्यक्ति अच्छा है, जो सोच अच्छा है, तेला जनता ह वोट डालथे। और विधानसभा में तो पार्टी देख के वोट डाले जाथे, लेकिन जब जनता जानथे ना कि व्यक्ति बहुत अच्छा है, वार्ड में एकर नाम चलथे, काम होथे, तो वो जगह भी जनता खड़ा होथे, पूरा सहयोग करे लग जाथे जनता ह। कतेक चांस लगत आप मन ला टिकट मिल जाही? मोला तो ये भी भरोसा है, दुनिया में भगवान भी है, और मोला अपन आप ऊपर भरोसा है कि 100% टिकट मिलही, ऐसे मोला विश्वास है पार्टी के ऊपर भी। और जो मैं घूमे हूँ, जो मोर माहौल हवे, तेकर हिसाब से मोला लगत है कि 101% टिकट मिलही मोला। बहुत बहुत धन्यवाद है आप सबो झन के आशीर्वाद है, तभी आज ये कार्य पूरा हो पाही। और जो भी होथे अच्छा के लिए होथे, मैं इतना जानता हूँ कि श्री कृष्ण भगवान कहे, जो होथे अच्छा के लिए होथे, जो होने वाला वो भी अच्छा होने वाला है। और जैसे मालिक की मर्जी, वो अच्छा, बहुत अच्छा होही, कोई दिक्कत नहीं है। जनता मन ले यही बोलना चाहता हूँ कि आपके वोट जो है बहुत कीमती है। आप हा कभी भी कुछ भी पूजा पाठ करथो, अच्छा काम करथो, तो आप एक ही सोच से भगवान से विनती करे करो, हे भगवान, कि हमन ला जो भी नेता दे, जबरदस्त नेता दे, जो हमर सुख दुख ला समझ सके, हमर दुख पीड़ा में खड़ा हो सके, ऐसे नेता के, ऐसे इंसान के आप भगवान से विनती करे करो भाई। आपके 5 साल के बाद एक बार वोट डालथो, लेकिन 5 साल में आपके ला ऐसे व्यक्ति चाहिए जो आपके हमेशा खड़े रहे। जी। बहुत बहुत धन्यवाद भैया, आप मन हा कीमती समय निकाल के समय देहो, गोठ बात करे हो, अपन विचार रखे हो हमर चैनल में। बहुत बहुत धन्यवाद आप मन के भैया, बहुत बहुत धन्यवाद जनता मन के, जो आप मन से मिले के मौका मिलिस। और आज ये सौभाग्य है मोर कि आप मन के मितान के चैनल के द्वारा से मोला आज अपन इंटरव्यू देवत हो के लिए बहुत बहुत धन्यवाद सबो झन ला आप मन ला। तो संगवारी हो, ये रहिन हमर बीच में राम सूर्यवंशी जी, गोठ बात करेन इंखर से। तो कैसे लगिस हमर मन के गोठ बात, जरूर कमेंट करके बताहो। और मिलथन हमन नवा शख्सियत के साथ, देखत रहो हमर मोर मितान चैनल। जय जोहार, जय छत्तीसगढ़।